समाजेरो हितचिंतक, समाजेरो सेवक, श्रीमान लक्ष्मण पवार एड्रामी तांडा भियावो, आज जो कोरोना महामारी रोगेती जो लोक बेसहारा वेरेच, जो तुत्तु अन्ने सारू परदाट करेच, उनेर सारू ई एक नानकीस नुडी म प्रस्तुत करूचू। मार नाम जयसिंग जाधव। लक्ष्मण पवार दान देरो रे, गोर गरीबेरी भूके वो मिटारो रे। लक्ष्मण पवार दान देरो रे, गोर गरीबेरी भूके वो मिटारो रे। बेसहारान सहारो भिया देरो रे, गोरु माई नाम वो कमारो रे। लक्ष्मण पवार दान देरो रे, गोर गरीबेरी भूके वो मिटारो रे। ये नानकीस नुडीन आपण कर्नाटका बंजारा टीवीर जो निर्देशक श्रीमान सुभाष चव्हाण ये गानान जकोण सारी आपण समाजेन येर प्रचार करणु केताणी हम विनंती कराचा। सारे 13 कोटी गोरबाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेन पुचाळो ई सुभाष। आज हम काई केच भागतो, सारे दुनिया माई कांबार आज कोरोना आन कांबार घणो तकलीफ वेगीच समाजेन हनुन कांबार हरेक लोकुन। ओर बदले दान धर्म करेवाळ लोक आपण जो भारते माई छ, घणे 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 कम छ। एक मिनिमम कतो 130 करोड़ लोक साम गोरमाटी कावा आपण सारी जगते माई, ओर माई 13 करोड़, कतो का 13 करोड़ का कोटी कांबार आपण गोरमाटी छ। पण एक गोरमाटी माई कांबार घणे गरीब लोक छ, लखपति भी लोक छ। मिनिमम कांबार जो 13 कोटी माई 1 लाख लोक तो गारंटी करोड़पति छ। हम काई केच भागतो, हरेक मनक्यान कांबार जो करोड़पति लोकुन कांबार दाड़ी अन्नदासोह करो अथवा दाड़ी दान दो कर कानी। पण असो वक्त आयच, घणो खराब वक्त आयच। जे बरे तमार जो हरेक तांडेम कांबार केनी तकलीफ वेतो कांबार जो गरीब हुए तो भूके न मारणो, का कतो आपणो समाज लोई रचू, असो आचो काम करणो, आचो देखन आंग चालणो, समाजेरो कांबार हिता देखन आपण आंग करणो। ये समाजे माई हरेक लोक घणे दासो भी करेवाळ छ। एग्जाम्पल, आपण मुंबईरो सेठ शंकर पवार, ओर बापेर नाम सेव्या नायक छ, सेवालालेरो बेटा छ। ऊ भी हनुज करच, हनुज कांबा आपणो एक ओरो आज भाई छ, वासु पवार, ऊ भी घणो अन्नदासोह कर। हनुज आपण ए पवार कांबार लोक दशेक दान धर्म माई आंग आवच। एग्जाम्पल, हनुज एक लक्ष्मण पवार करन छ एड्रामी तांडेरो। ई लक्ष्मण पवार का जो कांबार घणो दिलदार मनक्या, कोई समाजेरो छेनी के तो फटको पिसा देवाळो, अथवा फटको अन्नदासोह करेवाळो मनक्या, ई भी घणो कांबार घणो मोटो मनेरो मनक्या छ। ई एक्चुअली गुलबर्गाम रच, एड्रामी माई कांबार ओरो जो तांडो छ। हनुज एक अजेको मनक्या छ, म दिटो जू, ओ नाम छ कांबार बोरबंडा तांडेरो मनक्या, ओ नाम छ नरेंद्र राठोड करकेन, ऊ भी घणो दासोह कर। असे लोक कांबार घणे अप्रूप रच। हनुज आपणो एक तेलंगाणा माई छ एक राजू सभावत भाई करकेन, ऊ भी घणो अन्नदासोह कर। हनुज कांबार एक तमिलनाडु माई शंकर नायक करन छ, सुरेश नायक करन छ, सतीश नायक करन छ, ये लोक भी अन्नदासोह करच। हम अनु कसेन काचा कतो कांबार, तम जो आचो काम करियो तो तमार नाम आचो विये, का कतो हरेक मनक्या असो मन रेनी। एग्जाम्पल, तिरुपति देखतो, तिरुपति 3 टीवी बंजाराळो, मारो टीवी बंद करन कांबार, मन कांबार मोसा करनाको, असे मनक्या धोखा करेवाळ न रेणु करन प्रार्थना मांगू छू। तमेन जय सेवालाल, जय सेवालाल।